समस्ते तो निजर कही थांती हेले प्रकृत निजर किए ताहा केवल समय कही थाए। ओं विष्णवे नम। नमस्कार, मु ज्योतिर्विद जजाति केशरी दास सबुदिन भली आपण मानक पाई आज भी नहीं आसीछि आजिर राशिफल। जदि आपण माने मते देखुचंती मो यूट्यूब चैनल सब्सक्राइब करिनांती प्रथमे सब्सक्राइब करंतु एवं पाखरे थिबा बेल आइकन बटन निश्चित दबाई दियंतु, कारण मु सबुदिन राशिफल सहित ग्रह व्रत बार विषय किछि ना किछि तथ्य आपण मानक निकटरे उपस्थापन करे। आजिर राशिफल जानिबा पूर्वरु प्रथमे जानिनबा आजिर पंचांग। आज 2025 मार्च मास 1 तारिख ओडिया फाल्गुन मास 17 दिन शनिवार कृष्ण पक्ष द्वितीया तिथि जहा रात्रि 2:18 पर्यंत रहुची। आज पूर्वभाद्रा नक्षत्र जहा दिबा 1 पर्यंत रहुची। आज कुंभ राशि रे चंद्र जहा दिबा 7:20 पर्यंत रहुची। तापरे चंद्र मीन राशि को परिवर्तन करुछंती। आज सूर्य उदय होउछंती प्राप्त 6:08 रे, सेही बळी सूर्य अस्त होउछंती अपराह्न 5:46 रे। आज जुग्नि रहिछि उत्तर दिगे जहा रात्रि 2:18 परे अग्निकोण रे जुग्नि रहिबो। आज घात चंद्र रहुछि दिबा 7:20 परे धनु राशि व्यक्तिंकर घात चंद्र। आज घात बार रहिछि वृष राशि व्यक्ति, सिंह राशि व्यक्ति एवं कन्या राशि व्यक्तिंकर। आज मृत व्यक्तिर 2 पाद पुष्कर दोष रहुछि दिबा 1 पर्यंत, सेही बळी दिबा 1 परे 1 पाद पुष्कर दोष लागिबो। फल रहुछि कृषि, संतान हानि एवं वंश हानि। आज द्वितीय रे श्राद्ध, निषिद्ध खाद्य रहिछि बोइत कखारु जहा निषेध रहिछि। आज जहा कि द्वितीय जुगु आपण माने चंद्र पूजा एवं अर्घदान करिवे, जहा कि चंद्र दशा जहार थिबो निश्चित अनेक प्रकार फायदा मिलिबो एवं मानसिक स्थिति जहार खराब रहुछि ताहा मध्ये ठीक हेबो। आजिर राहु काल जहा दिबा 8:59 रु दिबा 10:27 मध्ये रहिछि राहु काल जुग। सेही बळी आजिर काल बेला जहा प्राप्त रु 7:42 मध्ये रहिछि काल बेला। तत्सहित अपराह्न 5:03 रु अपराह्न 5:46 मध्ये रहिछि काल बेला। सेही बळी आजिर 12 बेला रहिछि दिबा 1:56 रु दिबा 3:33 मध्ये रहिछि 12 बेला। तेणु 12 बेला काल बेला एवं राहु काल समय कौनसी शुभ कार्य करंतु नाही। आजिर शुभ बेला जहा दिबा 10:07 रु दिबा 1:19 मध्ये रहिछि शुभ बेला। सेही बळी रात्रि 12:01 रु रात्रि 1:37 मध्ये रहिछि शुभ बेला। तेबे चालंतु जानिबा आजिर राशिफल जहा चंद्रगोचर गणना द्वारा जानिबा मेष ठारू मीन राशि पर्यंत। तेबे एबे चालंतु जानिबा प्रथमे मेष राशि व्यक्तिंक विषय। मेष राशि व्यक्ति आज प्रत्येक कार्य रे आपण आगकु बढ़िवार पूर्ण सुजोग रही पारे। तेबे आज अर्थजनित कारोबार रे अनेक लाभ प्राप्त करिवार पूर्ण शुभ जुग रहुछि। तत्सहित आज मांगलिक शुभ कार्य रे अनेक शुभ जुग बनौछि। शत्रु माननकु आपण तांको ठारू विजय होबार अनेक चांस रहुछि। आज आपण ख्याति अर्जन करिवा सहित पर उपकार करिवार अनेक चांस रहुछि। आज मेष राशि व्यक्ति टिके स्वास्थ्य प्रति सचेतन रहिबार निहाती आवश्यकता रहिछि। छोट मोट स्वास्थ्य समस्या आपनकु सामना करिवाकु पड़िबो। तेबे मेष राशि व्यक्ति जो माने राजनीतिक सामाजिक क्षेत्र रे जड़ित सेमानकर निश्चित सफलता प्राप्त, जहा कि आपनकर प्रतिष्ठा मान सम्मान वृद्धि होबार अनेक चांस रहुछि। आज मेष राशि व्यक्तिंकर भाग्य संख्या रहिछि 5। भाग्य रंग रहुछि जहा कि आपण मिश्रित नील रंग व्यवहार करि परिबे एवं ग्रह माने आपनकु आज जहा कि 80% साथ दउछंती। एबे चलंतु जानिबा वृष राशि व्यक्तिंक विषय। वृष राशि व्यक्ति आज आपनकर ख्याति एवं सफलता पाइबार पूर्ण सुजोग रहुछि। व्यापार वाणिज्य रे अनेक लाभ पाइबार पूर्ण शुभ जुग रहिबा सहित परिवार वर्गंक सहित भल संबंध रहिबो, जहा आपनक राशि चक्र रु जणा पडुछि। तेबे आज स्त्री एवं प्रेम जनित क्षेत्र रे आपनकर भाग्य शुभ जुग परिस्थिति रे रहिछि। तत्सहित आज
इंटरव्यू एग्जाम रे निश्चित वृष राशि व्यक्ति सफलता पाइबार पूर्ण सुजोग रहिबा सहित राजनैतिक सामाजिक क्षेत्र रे आपण अनेक प्रकार प्रतिष्ठा एवं भाग्य शुभजुग परिस्थिति रे रहिछि। आज वृष राशि व्यक्तिंकर जहा कि इंटरव्यू एग्जाम थिले सेथिरे निश्चित सफलता पाई पारंती। आज वृष राशि व्यक्तिंकर भाग्य संख्या रहिछि जहा कि 3, भाग्य रंग रहुछि जहा कि आपण माने बैगणी रंग व्यवहार करि परिबे एवं ग्रह माने आपण को आज जहा कि 95% साथ दउछन। एबे चलंतु जानिबा मिथुन राशि व्यक्तिंक विषय। मिथुन राशि व्यक्ति आज स्वास्थ्यगत दृष्टि देखिले टिके स्वास्थ्य प्रति सचेतन निहाती आवश्यकता रहिछि। राजनीतिक सामाजिक क्षेत्र जो माने कार्य करूछंती आपनकर ख्याति मान सम्मान वृद्धि होबार अनेक सुजोग रहुछि। आज मिथुन राशि व्यक्ति जो माने चाकरी संबंध कार्य गुडी को करूछंती निश्चित आपनकर कार्य गुडी को उपरस्थ कर्मचारी प्रशंसार योग्य पात्र बनि जाई पारंती। तत्सहित इंटरव्यू एग्जाम थिले आपनकर भाग्य शुभजुग परिस्थिति बनौछि मिथुन राशि व्यक्तिंकर। आज मिथुन राशि व्यक्तिंकर जहा कि आपण आध्यात्मिक कार्य जदि जड़ित रहिबे तेबे अनेक सफलता पाइबे नहले मानसिक टेंशन रहिबो किछि जहा पई आपण अस्थिरता आड़क अग्रगति करि पारंती। विशेष करी परिवार संबंध आपण टिकरे खराब होई पारे। तेबे आज कोनोसी गुरुत्व कार्य पई यात्रा करंतु नाही जहा परवर्ती स्टेप रे आपण को विभिन्न प्रकार कष्ट सामना करिबा को पड़ी पारे। आज मिथुन राशि व्यक्तिंकर भाग्य संख्या रहिछि 3, भाग्य रंग रहुछि कमला रंग व्यवहार करि परिबे एवं ग्रह माने आपण को आज जहा कि 80% साथ दउछंती। एबे चलंतु जानिबा कर्कट राशि व्यक्तिंक विषय। कर्कट राशि व्यक्ति आज आपणकर मानसिक स्थिति टिके अस्थिरता आड़क अग्रगति करि पारे। तेबे ध्यान दे निजर कार्य सचेतन सहकारे करंतु। दैनंदिन कार्य रे यह प्रभाव देखा देबो जहा कि आपण चाकरी संबंध रे कार्य रे विफलता सामना करिबा को पड़िबो। तेणु यह प्रति सचेतन रही कर्कट राशि व्यक्ति टिके आध्यात्मिक कार्य रे जदि आपण जड़ित रहिबे तेबे ए सबु जो समस्या आसीबो ता निश्चित दूरीभूत होबा सहित व्यापार वाणिज्य रे अनेक लाभ करिवार सुजोग देबो। तत्सहित शत्रु माने आपनकु पराजित करिवा पई चेष्टा करिवे किंतु आपण तांकु निश्चित तांको ठारू विजय होबार अनेक चांस देबो। आज कर्कट राशि व्यक्तिंकर जहा कि सफलता पाइबा पई निश्चित ग्रह माने आपनकु शुभजुग बनेई देबे। तेबे आपनकु निजर गति बा निजर लक्ष्य स्थल निश्चित ठीक रखी कार्य करिबा को पड़िबो। तेबे जाई आपण निश्चित निजर कार्य संपादन करिबा सहित राजनीतिक सामाजिक क्षेत्र सहित इंटरव्यू एग्जाम थिले सेथिरे निश्चित सफलता पाइबार पूर्ण सुजोग देबो। आज कर्कट राशि व्यक्तिंकर भाग्य संख्या रहिछि 2, भाग्य रंग रहुछि धला रंग एवं ग्रह माने आपण को आज जहा कि 70% साथ दउछंती। एबे चलंतु जानिबा सिंह राशि व्यक्तिंक विषय। सिंह राशि व्यक्ति आज शत्रु माने आपण को टिके भयभीत करि पारंती जहा पई आपण मानसिक स्थिति अस्थिरता आड़को अग्रगति करि पारे। तेबे आज अनेक क्षेत्र रे आपणकर चिंता बढ़ी पारे। तत्सहित मानसिक चाप मध्य कार्य रे बढ़ी पारे जहा पई आपण अस्थिरता आड़को अग्रगति करि पारंती। तेणु प्रत्येक कार्य को सफलता बनिबा पई सिंह राशि व्यक्ति टिके निजर मन को स्थिरता करिबा पई चेष्टा करंतु। आवश्यक स्थले आपण मंत्र जप करिबा पई चेष्टा करंतु किंबा आपण टिके प्रवचन किंबा संगीत शुणंतु। देखिबे सिंह राशि व्यक्ति जो समस्या आसुची निश्चित धीरे धीरे दूरीभूत हेबो। सिंह राशि व्यक्ति आज व्यापार वाणिज्य रे आपनकु जहा कि लॉस होई पारे। तेणु सचेतन सहकारे निजर बुद्धि प्रयोग करी व्यापार वाणिज्य करंतु। तत्सहित आज इंटरव्यू एग्जाम थिले निश्चित इष्टदेव को स्मरण करी प्रत्येक कार्य करंतु। देखिबे जो समस्या आसुची निश्चित धीरे धीरे दूरीभूत हेबो। आज सिंह राशि व्यक्तिंकर भाग्य संख्या रहुची जहा कि 9, भाग्य रंग रहुची जहा कि नाली रंग एवं ग्रह माने आपण को आज जहा कि 75% साथ दउछंती। चलंतु जानिबा कन्या राशि व्यक्तिंक विषय। कन्या राशि व्यक्ति आज आपनकर भाग्य जहा कि अनेक अर्थजनित कारोबार सफलता शीर्ष रे नहीं पहुंचौची। तेणु ध्यान पूर्वक निजर व्यापार वाणिज्य सहित गुरुत्वपूर्ण निष्पत्ति नबा पई आज उत्तम जुग रहुची। आज धनुराशि व्यक्ति जहा कि महिला किंबा पुरुष सहित भल संबंध रही घरर कौनसी भल डिसिजन नबा पई उत्तम जुग रहुची जहा कि भाग्य आपनकु पूर्ण उत्तम जुग बनौछि। आज कन्या राशि व्यक्ति आपनकर भाग्य
ଅନେକ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ବନେଇବା ସହିତ ବିଶେଷ କରି ପୁତ୍ର ସମ୍ବନ୍ଧ ବା ପରିବାର ସମ୍ବନ୍ଧ ଆପଣଙ୍କର ଭଲ ରହିବା ସହିତ ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟରେ ଆପଣ ଯାହାକି ଚାକିରି ସମ୍ବନ୍ଧ କିମ୍ବା ଯେକୌଣସି କାର୍ଯ୍ୟରେ ଆପଣଙ୍କର ପ୍ରତିଷ୍ଠା ଲାଭ କରିବାର ପୂର୍ଣ୍ଣ ସୁଯୋଗ ରହୁଛି। ତତ୍ସହିତ ଆଜି ଯଦି ଧାର୍ମିକ କାର୍ଯ୍ୟରେ ଜଡ଼ିତ ରହିବେ କନ୍ୟା ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ଅନେକ ପ୍ରତିଷ୍ଠା ଲାଭ କରିବା ସହିତ ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟ ଶୀର୍ଷ ସ୍ଥାନରେ ପହଞ୍ଚିବାର ଏକ ଉତ୍ତମ ଯୁଗ ବନେଇ ପାରେ। ଆଜି କନ୍ୟା ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଭାଗ୍ୟ ସଂଖ୍ୟା ରହିଛି 7, ଭାଗ୍ୟ ରଙ୍ଗ ରହୁଛି ଯାହାକି ସବୁଜ ରଙ୍ଗ ବ୍ୟବହାର କରିପାରିବେ ଏବଂ ଗ୍ରହମାନେ ଆପଣଙ୍କୁ ଆଜି ଯାହାକି 98% ସାଥ ଦଉଛନ୍ତି। ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ଜାଣିବା ତୁଳା ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ବିଷୟରେ। ତୁଳା ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ଆଜି ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟରେ ଆପଣ ଯାହାକି ଲାଭ ପାଇବାର ପୂର୍ଣ୍ଣ ସୁଯୋଗ ରହୁଛି। ତତ୍ସହିତ ଆଜି ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟଗତ ଦୃଷ୍ଟିରୁ ଦେଖିଲେ ଆପଣ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସୁସ୍ଥ ରହିବା ସହିତ ଆନନ୍ଦିତ ମଧ୍ୟ ରହିପାରନ୍ତି। ବିଶେଷ କରି ମହିଳା ପୁରୁଷଙ୍କ ସହିତ ଭଲ ବାର୍ତ୍ତାଳାପ କରିବା ପାଇଁ ଉତ୍ତମ ଯୁଗ ରହୁଛି, ଯାହା ଆପଣଙ୍କ ଭାଗ୍ୟ ରାଶିରୁ ଜଣା ପଡୁଛି ତୁଳା ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର। ଆଜି ତୁଳା ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ଅନେକ ଯାହାକି ଅବସର ଆସିବ, ଯାହାକି ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ଏକ୍ଜାମ ଥିଲେ ଆପଣ ନିଶ୍ଚିତ ସେଥିରେ କୃତକାର୍ଯ୍ୟ କରିପାରନ୍ତି। ତତ୍ସହିତ ଆଜି ଆପଣଙ୍କୁ ଶତ୍ରୁମାନେ କିଛି ହଇରାଣ କରିପାରନ୍ତି, ଯାହା ପାଇଁ ଆପଣ ଚିନ୍ତିତ ରହିପାରନ୍ତି। କିନ୍ତୁ ଧ୍ୟାନ ପୂର୍ବକ ଯଦି କାର୍ଯ୍ୟ କରିବେ ଯାହାକି ତୁଳା ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ସେଥିରେ ନିଶ୍ଚିତ ଶତ୍ରୁ ଠାରୁ ବିଜୟ ହବାର ଅନେକ ଚାନ୍ସ ରହୁଛି। ତେବେ ଆଜି ବେପାର ବାଣିଜ୍ୟରେ ଅଧିକ ଆପଣଙ୍କୁ ଧ୍ୟାନ ଦେବାକୁ ପଡିବ। ଯଦି ଟିକେ ବିଚଳିତ ହେବେ ତାହେଲେ କ୍ଷତି ସାମ୍ନା କରିବାକୁ ପଡିବ। ତେବେ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ପ୍ରତି ନିଶ୍ଚିତ ଧ୍ୟାନ ଦେବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି, ଯାହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଭଲ ହେବ। ଆଜି ତୁଳା ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଭାଗ୍ୟ ସଂଖ୍ୟା ରହିଛି ଯାହାକି 5, ଭାଗ୍ୟ ରଙ୍ଗ ରହୁଛି ଯାହାକି ଆପଣ ନୀଳ ରଙ୍ଗ ବ୍ୟବହାର କରିପାରିବେ ଏବଂ ଗ୍ରହମାନେ ଆପଣଙ୍କୁ ଆଜି ଯାହାକି 80% ସାଥ ଦଉଛନ୍ତି। ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ଜାଣିବା ବିଛା ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ବିଷୟରେ। ବିଛା ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ଆଜି ଆପଣଙ୍କର ମାନସିକ ସ୍ଥିତି ଭଲ ନ ରହିପାରେ, ଅନେକ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କୁ ଅସ୍ଥିରତା ଆଡ଼କୁ ଅଗ୍ରଗତି କରିପାରେ। ତତ୍ସହିତ ଆଜି ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟଗତ ଦୃଷ୍ଟିରୁ ଦେଖିଲେ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସମ୍ବନ୍ଧ ଯାହାକି ଛୋଟ ମୋଟ ସମସ୍ୟା ଭିତରେ ଗତି କରିପାରେ। ତେଣୁ ଏହା ପ୍ରତି ସାବଧାନ ରହିବା ସହିତ ନିଜର ଦୈନନ୍ଦିନ କାର୍ଯ୍ୟରେ ଆପଣଙ୍କର ଯାହାକି କାର୍ଯ୍ୟ ବିଫଳତା ସାମ୍ନା କରିବାକୁ ପଡିବ। ତତ୍ସହିତ ଅର୍ଥଜନିତ ବେପାର ବାଣିଜ୍ୟରେ ବିଛା ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ଆଜି ସେତଟି ଲାଭ କରି ନ ପାରନ୍ତି ବା ଆପଣଙ୍କୁ ଲସ୍ ସାମ୍ନା କରିବାକୁ ପଡିପାରେ। ତେଣୁ ଏହା ପ୍ରତି ସଚେତନ ରହିବା ସହିତ ଆପଣ ଧ୍ୟାନ ପୂର୍ବକ ବେପାର ବାଣିଜ୍ୟ କରନ୍ତୁ ଏବଂ ଲାଭ ପାଇବା ପାଇଁ ନିଶ୍ଚିତ ସଚେତନ ସହକାରେ କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତୁ। ଆଜି ବିଛା ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ଯାହାକି ଆପଣଙ୍କର ପରିବାର ସମ୍ବନ୍ଧ ଭଲ ନ ରହିପାରେ, ନିଜ ଭିତରେ ମତଭେଦ ଅନେକ ପ୍ରକାର ଦେଖା ଦେଇପାରେ। ତେଣୁ ଏହା ପ୍ରତି ସଚେତନ ରହିବା ସହିତ ଆପଣଙ୍କର ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ଏକ୍ଜାମ ଥିଲେ ନିଶ୍ଚିତ ଆପଣଙ୍କର ଇଷ୍ଟ ଦେବତାଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରି କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତୁ, ଯାହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଭଲ ହେବ। ଆଜି ବିଛା ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଭାଗ୍ୟ ସଂଖ୍ୟା ରହିଛି ଯାହାକି 3, ଭାଗ୍ୟ ରଙ୍ଗ ରହୁଛି ଯାହାକି କେଶରିଆ ରଙ୍ଗ ବ୍ୟବହାର କରିପାରିବେ ଏବଂ ଗ୍ରହମାନେ ଆପଣଙ୍କୁ ଆଜି 55% ସାଥ ଦଉଛନ୍ତି। ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ଜାଣିବା ଧନୁ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ବିଷୟରେ। ଧନୁ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ଆଜି ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟ ନିଶ୍ଚିତ ଧ୍ୟାନ ପୂର୍ବକ କରିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। କୌଣସି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ତତ୍ସହିତ ଆପଣ କାହା ସହିତ ଯୁକ୍ତିତର୍କ କରନ୍ତୁ ନାହିଁ, ଯାହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଭଲ ହେବ। ବାଦ ବିବାଦ ଠାରୁ ନିଶ୍ଚିତ ଦୂରତା ଅବଲମ୍ବନ କରିବା ସହିତ ନିଜର ଖାଦ୍ୟ ପ୍ରତି ସଚେତନ ରହିବା ସହିତ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ପ୍ରତି ନିଶ୍ଚିତ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ତତ୍ସହିତ ଆପଣଙ୍କର ପରିବାର ବର୍ଗଙ୍କ ସହିତ ସମ୍ବନ୍ଧ ଭଲ ରଖିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ, କାରଣ ଆଜି କଳହ ଯୁକ୍ତ ରହିପାରେ ଏବଂ ଅନେକ ସମସ୍ୟା ଭିତରେ ଗତି କରିପାରନ୍ତି। କାରଣ ଆପଣଙ୍କର ଆଜି ଭାଗ୍ୟ ଗ୍ରହ ନିମ୍ନଗାମୀ ରହିବା ସହିତ ଆପଣଙ୍କର ଘାତ ଚନ୍ଦ୍ର ଯୁଗ ରହୁଛି। ବିଶେଷ କରି ରାଜକର୍ମଚାରୀ ମାନେ ବା ଆପଣ ଅଫିସ ଜନିତ କାର୍ଯ୍ୟ କିମ୍ବା ରାଜନୈତିକ କାର୍ଯ୍ୟରେ ଅନେକ ବିରୁଦ୍ଧ ଏବଂ ଅନେକ ସମସ୍ୟା ଭିତରେ ଗତି କରିବେ, ଯାହା ପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ମାନସିକ ସ୍ଥିତି ଭଲ ନ ରହିପାରେ। ତେଣୁ ଏହା ପ୍ରତି ଧନୁରାଶି ବ୍ୟକ୍ତି ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ। ଆଜି ଧନୁରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଭାଗ୍ୟ ସଂଖ୍ୟା ରହିଛି ଯାହାକି 1, ଭାଗ୍ୟ ରଙ୍ଗ ରହୁଛି ଯାହାକି ଆପଣ ନାଲି ରଙ୍ଗ ବ୍ୟବହାର କରିପାରିବେ ଏବଂ ଗ୍ରହମାନେ ଆପଣଙ୍କୁ ଆଜି ଯାହାକି 35% ସାଥ ଦଉଛନ୍ତି। ଚାଲନ୍ତୁ ଜାଣିବା ମକର ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ବିଷୟରେ। ମକର ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ଆଜି ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଗ୍ରହ ପୂର୍ଣ୍ଣ ଶୁଭ ଏବଂ ସଫଳତା ଯୁଗ ବନେଇବା ସହିତ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଉଦୟ ଯୁଗ କହିଲେ ଅତ୍ୟୁକ୍ତି ହେବ ନାହିଁ।
ଯେକୌଣସି କାର୍ଯ୍ୟ ଆଜି ସଫଳତା ପାଇବେ ଏବଂ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ନିଷ୍ପତ୍ତି ନେବା ପାଇଁ ଉତ୍ତମ ଯୁଗ ରହୁଛି। ତତ୍ସହିତ ପୂର୍ବରୁ ଅଟକି ଯାଇଥିବା କାର୍ଯ୍ୟ ମଧ୍ୟ ଆଜି ଆପଣଙ୍କର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହେବା ସହିତ ଆପଣ ରାଜନୈତିକ ସାମାଜିକ କ୍ଷେତ୍ରରେ ଖ୍ୟାତି ଅର୍ଜନ କରିବା ସହିତ ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ଏକ୍ଜାମ ଥିଲେ ନିଶ୍ଚିତ ସେଥିରେ ସଫଳତା ପାଇବେ। ଆଜି ମକର ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ଅର୍ଥଜନିତ ମାମଲାରେ ଆପଣ ଅନେକ ପ୍ରକାର ଲାଭ ପାଇବେ ଏବଂ ଅର୍ଥ ସଞ୍ଚୟ କରିବେ। ତତ୍ସହିତ ଅର୍ଥଜନିତ ବେପାର ବାଣିଜ୍ୟ ଆଜି କିଛି ନିଷ୍ପତ୍ତି ନେବା ପାଇଁ ଉତ୍ତମ ଯୁଗ ରହୁଛି। ଆଜି ପ୍ରେମ ସମ୍ବନ୍ଧରେ ଆପଣଙ୍କର ଭଲ ବାର୍ତ୍ତାଳାପ କରିବା ପାଇଁ ଉତ୍ତମ ଯୁଗ ରହୁଛି। ତତ୍ସହିତ ପରିବାର ବର୍ଗଙ୍କ ସହିତ ସମ୍ବନ୍ଧ ଭଲ ରହିବ, ଯାହା ଆପଣଙ୍କ ଭାଗ୍ୟ ରାଶିରୁ ଜଣାପଡୁଛି। ଆଜି ମକର ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଭାଗ୍ୟ ସଂଖ୍ୟା ରହିଛି ଯାହାକି 3, ଭାଗ୍ୟ ରଙ୍ଗ ରହୁଛି ଯାହାକି ଆପଣ କେଶୁରିଆ ରଙ୍ଗ ବ୍ୟବହାର କରିପାରିବେ ଏବଂ ଗ୍ରହମାନେ ଆପଣଙ୍କୁ ଆଜି ଯାହାକି 98% ସାଥ ଦଉଛନ୍ତି। ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ଜାଣିବା କୁମ୍ଭ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ବିଷୟରେ। କୁମ୍ଭ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ଆଜି ଆପଣ ଧ୍ୟାନ ପୂର୍ବକ ନିଜର କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତୁ, ମାନସିକ ଅଶାନ୍ତି ରହିପାରନ୍ତି, ତେଣୁ ଏହା ପ୍ରତି ସଚେତନ ରହିବା ସହିତ ବ୍ୟବହାରକୁ ଠିକ ରଖନ୍ତୁ ଏବଂ ଅର୍ଥଜନିତ କାରବାରରେ ଆପଣ ନିଶ୍ଚିତ ଆପଣଙ୍କର ବିଫଳତା ସାମ୍ନା କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ତେଣୁ କୌଣସି ରିସ୍କଫୁଲ କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଯଦି ବେପାର ବାଣିଜ୍ୟ କରୁଛନ୍ତି ଧ୍ୟାନ ପୂର୍ବକ କରନ୍ତୁ ଏବଂ ସଫଳତା ପାଇବା ପାଇଁ ନିଶ୍ଚିତ ବୁଦ୍ଧି ପ୍ରୟୋଗ କରନ୍ତୁ। ଆଜି ଯାହାକି କୁମ୍ଭ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ଆପଣ ଜମି ଜମା କାର୍ଯ୍ୟରେ ଟିକେ ଦୂରତା ଅବଲମ୍ବନ କରନ୍ତୁ, ଯାହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ପରବର୍ତ୍ତୀ ଷ୍ଟେପରେ ଅନେକ କ୍ଷତି ସାମ୍ନା କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ବିଶେଷ କରି ପରିବାର ସମ୍ବନ୍ଧ ବିଷୟରେ ଯଦି ଆଜି କିଛି କାର୍ଯ୍ୟ ନେଇ ଆଲୋଚନା ରହିବ ବା ବିଚାରାଧୀନ କାର୍ଯ୍ୟ ଆଜି ନିଶ୍ଚିତ ତାକୁ ଦୂରତା ଅବଲମ୍ବନ କରନ୍ତୁ। ତତ୍ସହିତ ରାଜକୀୟ କାର୍ଯ୍ୟରେ ଆପଣଙ୍କର ଭୟଭୀତ ରହିପାରନ୍ତି ଏବଂ ଭୟ ଆପଣଙ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ମାନସିକ ସ୍ଥିତି ରହିବ। ତେଣୁ ଏହା ପ୍ରତି ନିଶ୍ଚିତ କୁମ୍ଭ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ସଚେତନ ରୁହନ୍ତୁ। ଆଜି କୁମ୍ଭ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଭାଗ୍ୟ ସଂଖ୍ୟା ରହିଛି ଯାହାକି 6, ଭାଗ୍ୟ ରଙ୍ଗ ରହୁଛି ଯାହାକି ମିଶ୍ରିତ କଳା ରଙ୍ଗ ବ୍ୟବହାର କରିପାରିବେ ଏବଂ ଗ୍ରହମାନେ ଆପଣଙ୍କୁ ଆଜି ଯାହାକି 40% ସାଥ ଦଉଛନ୍ତି। ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ଜାଣିବା ମୀନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ବିଷୟରେ। ମୀନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ଆଜି ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଶୁଭ ଯୁଗ ରହୁଛି। ଆଜି ଅର୍ଥଜନିତ କାରବାରରେ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଶୁଭ ଯୁଗ ପରିସ୍ଥିତି ବନଉଛି, ଯାହାକି ଅର୍ଥ ଆପଣଙ୍କର ଆସିବାର ଏକ ଉତ୍ତମ ଯୁଗ ପରିସ୍ଥିତି ରହୁଛି। ଅର୍ଥ ସଞ୍ଚୟ କରିବା ପାଇଁ ଉତ୍ତମ ଯୁଗ ରହିବା ସହିତ ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ଏକ୍ଜାମ ଥିଲେ ମୀନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ନିଶ୍ଚିତ ସେଥିରେ ସଫଳତା ପାଇବା ସହିତ ରାଜନୈତିକ ସାମାଜିକ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କର ପ୍ରତିଷ୍ଠା ଲାଭର ଯୁଗ ରହୁଛି। ତତ୍ସହିତ ଆଜି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ନିଷ୍ପତ୍ତି ନେବା ପାଇଁ ମୀନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଉତ୍ତମ ଦିନ ହୋଇପାରେ। ଆଜି ମୀନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି କିଛି ମାଙ୍ଗଳିକ କାର୍ଯ୍ୟ ପାଇଁ ଉତ୍ତମ ଯୁଗ ରହୁଛି, ସେ କାର୍ଯ୍ୟ ସମ୍ପାଦନା କରିବା ପାଇଁ ଶୁଭ ଯୁଗ ପରିସ୍ଥିତି ବନଉଛି। ତତ୍ସହିତ ମୀନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତି ଆଜି ଶତ୍ରୁଙ୍କ ଠାରୁ ବିଜୟ ହେବାର ପୂର୍ଣ୍ଣ ଶୁଭ ଯୁଗ ରହିବା ସହିତ ଆପଣଙ୍କର ଆଜି ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟ ସଫଳତା ସହିତ ପରୋପକାର କରିବା ପାଇଁ ଉତ୍ତମ ଯୁଗ ରହୁଛି। ଆଜି ମୀନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଭାଗ୍ୟ ସଂଖ୍ୟା ରହିଛି ଯାହାକି 4, ଭାଗ୍ୟ ରଙ୍ଗ ରହୁଛି ଯାହାକି ଧୂସର ରଙ୍ଗ ବ୍ୟବହାର କରିପାରିବେ ଏବଂ ଗ୍ରହମାନେ ଆପଣଙ୍କୁ ଆଜି 98% ସାଥ ଦଉଛନ୍ତି। ଓଁ ବିଷ୍ଣବେ ନମଃ। ନମସ୍କାର।